तो देखिए ये लोग निकल चुके हैं 21वीं सदी के महान चुटिये लोग। इन लोगों के पास ना कोई काम है ना धाम है, ऐसे डंडा गुल्ली लेकर के निकले हैं जैसे देश के लिए जंग फतेह करने जा रहे हैं। इनका कारनामा सुनिएगा तो आप चौंक जाइएगा। इस सदी में भी ये लोग प्राणी देखने को मिलते हैं। ये इस सदी में लोद गोद खेलने जा रहे हैं। भाई बोल। आज तो लोद गोद खेले के बाद एकदम लोद गोद खेले के बाद तो देख क्लियर बाटे के बाद तो पहले तोरा जाना का मन करे ओकरा के ले ले 1200 एगो दूगो आ दूगो हाउ चार गो ते एगो हमू भरले बनी 5-6 गो एगो हई 6 गो ना भाई कहां 6 गो हां 6 गो ठीक बोल तो ले में से कामना के लेबे पहले ते लेबे कि हम ली हम ले कामना के लेबे एकरा के पहले ले लेम। अच्छा ले जो चल ते कामना के लेबे सूखला के दे तू भूखल सूखल के लेबे करबो तो भूखल आ सूखल के ना लेते केकरा के लिए तो हमरा में हो गेल भोलावा हां सूखला हाँ। हम हमरा में हो गई छेदिया एकदम छेदी भाई हमारे बावे चटुआ चाट के जियान कर दी वो छोड़ ना और मतलब भोला कि नचा के फेंक दी। हां दांत चियारे से फुर्सत बा बिंगा में आई का होगो तेरी रे ना लोकल एक नंबर के मौगी तोरा ना हमार पीलियर हो गइल तेरा बोले के बा तो तू का कर लेबो मार दे अब चलो पहले टॉस कराओ अभी पहले हम पहले हमार तुरंत रही बुझली ते तुरबे हां तो तुर ते तुर जीत के दिखा दिए हां तो तनी से फाक होकर ठीक तो तनी जगह दा सतो लेकिन हम अपना में हम तुर लेम आ चल ना ठीक तुर ना ओकर तुर ते औकात के बाद में पता लगी चल तुर चली रे निर्देशक देख केने से तुरी रे तुर दी भाई छदी हां तुर दे तीन को तीन को भाई तीसरा नीचे सटल नहीं अरे हम तुरम 3 गो 4 गो कप्तान हम बने हम तुरम दे देख ले भाई कटत ना होके तो जीत जाएम तो ओकरा बाद तोरा कुछ नहीं के कहे के एकदम हमार प्लेयर खेली तोरा जोन मन करी तोन करिए ना टहनी के ओने खोल के आ फीलिंग खटिए सन चलाओ है देख तोर खोल के लेम से देख ना देख 1 2 3 4 गो जीत गए नहीं हां चल जो भाग चल ठीक बा चल एकरा के ले के छोड़ देबे सबला एकरा कहां ले ते कहां रे तेरे में कौन नहीं चलते आओ चल अंदर आ गुच्ची खुनाई देख ले भाई ए फाट टोट एकदम आराम दे भाई हमार डंडा खराब हो जाए हम अपना कुछ तारा डंडा से खेलो अपन गुल्ली डंडा से अपन खेला हो देख ले भाई गुच्ची खुन होत है हेने से खुन चोकता कौन ते कौन हम खेलन कौन ए हमार है सुखला खोनी गुच्ची नहीं ओकर अभी हम गुच्ची जरा दे पिया दे वही में गुलिए कब जी चल गुच्ची देंगा बरका ना खुने ना हाथी चुकी गुली बराबर खोलिए हाथी चुकी गुली बराबर खोलिए दोनों घुस जाओ पी जाओ बने के साथ पर सब दिखरा ना मोटा के आनी ओकरा सब हार से हटाओ रे ये कितना बार का खोल तरी रे पिया दियन से सब जड़ जाई ना आधो घुस जाई नु तो जरल बुझाई बुझली बेटा आओ अभी हुआ चटुका आई आओ बेटा आजा भूखल आई आवा सुखल के नाती आवा आगल देखला भाई एक भाई आगल बा दे अंगुरी पर एक अंगुरी भैया ते एक अंगुरी एक लोग के ना लोग के भाई लोग एक अंगुरी से लोग देख भाई दोनों पर हाथ लगा लो ढुका तो हटाओ ना ऊ का हटा चियारत का बड़ा अबे छेदी आजा यार ये लिया भाई दू डंटा ना एक डंटा डंटा ना रखल नो एकदम गुची तरह ही गुची ता तोप के रखल जला तब मार देगा ओहो ए भोला हई ले लाई तार पूरा टोला गइल एरी दनाती हाय हेरो का हटा हाय देख हाय चढ़ गई अब देखा गुची पर जड़ गइल हमरा मतलब हम खेले आ तू का उखाड़ ले दू जन उखाड़ ले सब फूल बना दे तो हट तो भाई हट भोला लोक लखल तू हमार लोक ल दी अरे छूट गई हम हाथ ले भाई जरा दे के हम जरा भोला का मारी आओ नहीं यार देख ले डोरी हाय देख एरी ना डोरी एड़ी है बेटा
ना बल्लू चल कोनो बात नहीं, एरिया में तहनी के हम डेरी छोड़ा दे हम। आ देख हो जाएगा भाई, लाग जो भाई, हो जा लाग। अबे आओ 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 आओ, कौन लोग रे? अच्छा दिया लोग की कार रे। हाँ हिला दे बानी यहाँ जो आगे चली भाई आओ। आई कहाँ ले गो रे? आई देख अब आज देख के नब्बे की नापी हो, बोल। नाप ना रे, तोरे लेकिन गाल खेल डोरी, तिलिया, चौरी, चाभा चाभा बा, ठीक बानू, याद रखी। हाय दुगो दे देले बड़ा सन होई हमारा घर। अले हाय चाभा बानू हमार, ले चाटू चाभा चाभ ले। का रे वो बेरा से चाभा मारतली, अब ले हई चाभा मार। त का करी, उतना बनाई नहीं है नु, बनैली तो चल फील्डिंग खटे, चल फील्डिंग खटे, चल ठीक बा। आजा चल आज मार के इनका लोग है सारा जना के पूरा पदार्थ चल भाई, पहले हम खेल ली नू खेला की करो ना पीछे। चल भूकोल आ जाओ बेंगा, बेंगा तीनों के गार फाड़ दे एकदम। हाँ छेदी तो हमारे बरले में सब जना के छेद दी। रुक जो सरिया ले दे, ले जो खा जो। ए जरगल एरी मार बे, एरी मार बाउरे साला। हेंगा चट्टू हेंगा मारे के बा, अब मारी के हेल जाओ। तीनों के हिला दे के बा, एकदम हेला तीनों के हेला तीनों के हिला दे के बा। चल एरिया डोरी हो चले, डोरी मार बेंगा भूखल है तो ढोड़ी सरका दे देख। तो होने भागल दी। चल चल है तो ढोड़ी ले बेंगा ते की कोई एकरा से ना लगी, हईले ना एक के बार में एक फूल। चल भाई एक फूल हम ले लेते नहीं, तोरा दिया गइल तो दे देला सनू, तो हमार जीव रही बगली में। हाई हम छेदिया के दे देता नहीं, एकदम खेली दे, ठीक बा दे। अरे छेदी उठा के खेल। अब डंडा छोड़ देले, तेरा खेलबे अब ना भाई जीव बा ना रही तो नहीं के तो डान गइल। अब चल ना चल, तोरा काला से दिया फाड़ देब सो। हाय कर रे आ गइल बारे। चुमलेनी डोरी रला हो ना दिए, तू सारोही में रहबा चुमा चुमलेनी। ठीक गइल डोरी रला हो गई। चढ़त कहां बड़ो जा पीछे जा, कोई जर गइल हो दान गइल पीछे जा बेटा, पीछे दान गइल कहत नहीं दान ना गदा गइल तो गइल दे, होकरा के दे। हमनी के हाथी चुकी रहनी सन खूब चाटत लोग। अरे सर 12 खेलले बा हद चिकी में। अच्छा अरे यही से हेगा करे चुमले बानू ओकर ले ले। हाय तो पे ए चुमले बा तो चाटू आते, ये तो चाटू चुमली है यो, ले ले। ये सुखल देखो ना चटुआ गुलिया सर चाट के मोरले बा, बड़ा दूर चल गई। चल ले आई। देख ले बच गई नहीं। तिलिया आइल बा, तिलिया तोरा के मारे लेके धरा दी पिलिया, ले मार के धाले एकरा पिलिया। आइल बाबे तिलिया आ निकाल देम पिलिया। अबे शुक्ला मार तीनों के तिलिया। ले बलहर रोड ले ले तनी के एकदम आज पधा देवे के बा। आजा जर गइल चढ़त अब डांस अभी हमार जीव बचलवा उड़ा दिए। हम पहले ही कहले बानी ना दिए ना हमार गुल्ली डंडा हम ना खेला होई। चला डिक्लेयर बा आए कैसे ना होई। हम चल पाद के जा पद वाला तू एक फूल चढ़ल बा, ते पाद ते पाद
देख भाई बोल। हम मजाक ना कहीं हम कहने हमार जीव बा हमार भाई खेली हंसो तब खेले जीव भी ना वही घरे हम तोरा मना कहनी हनु का कोई ना, दिया ना खेलबे। जीव भी ना दिया जीव मत कर जब दो आदमी छोट छोट बोले तो बड़का का कौन काम बा ले ले 3 गो बड़का ले ले का जीव है उहे जीव है देख भाई ई जीव है एकरा के मार भाई, ए, देखो लो भाई अब वीडियो खत्म मार के मुआ दलन सो तो वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करी लो सब्सक्राइब करी लो आगे शेयर करी लो कमेंट करी लो मोबाइले से शेयर करम लो आगे जाके बढ़ के शेयर मत और करो अगर मन होके तो अमरेश भैया कह दी कि लाइक करी लो लाइक करी लो बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद। जमा के एकदम शेयर करी लो कि और हमनी के मन लागो कि बढ़िया से बढ़िया वालों के वीडियो रोमांचक वीडियो जैसे हम रौरा साथे बानी जगह गुलिया डंटवा के साथे बा